ये तोरे बेलन हे का? ये दिखत ते हे? अरे, त ते चलाथस, तइसे हे रखे ड्राइवर? ड्राइवर। के दिन से चलात हो आप मन गाड़ी? के दिन से चलाबो नहीं त जी भैया। तो गुड मॉर्निंग, जय श्री राम गाइस। अभी बजत हे सुबह के 8 बजने वाले हे, मोर ब्लॉग भी आने वाला हे 8 बजे। और देखो, आज तो सुबह सुबह वो पानी बहुत ज़्यादा गिरे हे, और काली तो अति गिरे रहिस हे, आजो गिरे हे, पूरा गिल्ला गिल्ला लगत, देख लो जमीन ह। नदिया गांव हे, एकर वजह से वो सोच दिखथे सबो कोती ह, ये दे ध्यान नदिया। और अभी सूरज के वेट हे, कतना बेर उगही, काबर घाम के बहुत ज़्यादा जरूरत हे, कि बहुत ठंडी लग गे। तो चलो अभी जाथन नीचे, मुठिया रोटी बने हे तेला खाथन और फिर गुल्लू मन से मिले ल जाथन। तो यहाँ पे हे हमर मुठिया रोटी और यहाँ पे हे अंडा जो रात को बने रहिस हे, तो ओला साथ में खाबो अब बैठ के। बड़कट बहुत लगा। अबे कारनामा, गाँव ल आते ही कामे भिड़ गेस रे, हैं? कइसे? अब मोर पूरा पोपरी दे रहे हों, तेला टोर डरेस बे, हैं? देख ना। नाक वाक में माटी खुसर जाही, मते करना रे। का निकाला? का खोदे के प्रयास करत हस? हाँ, का जाही ओमे ले? पानी। अरे दिमाग वाला, तो हंसिया एहे नी ला सकत बे, कुदारी ला। चल छोड़ ओला। छोड़। चल निकाल ओला पोपो ल धर के तो। माटी ल थोपहूँ ना एकर मुड़ी में। अच्छा, बाल तो जागे नहीं हे, इही ल जगाहूँ। चलो अभी गाय पहुँचा के आथन अपन मन। खतरनाक रोड से बीच से जाय ल पड़त हे। अरे दादा रे। हाँ। बे। चलो गाइस, दइहान में पहुँचा के आ गेन गाय मन ला, और हमर बछरू हे दे कोठा में रहिस, तेला फिर निकाले बर आए हों, काबर अकेल्ला त रहा नहीं सके हा, बोरोर बोरोर चिल्लाथे, तो एला बाहर में अपन मन घुमाबो, ओ जगह बांध दे रबो, नहीं तो घर के सामने में। चल नोनी, तो देखो आप मन पीछू पीछू आथे मोर। आ गेस? हाँ, चल। चल जा। कूद दे। चल घर कर। चल, जल्दी आ। आजा। बे गुल्लू लाल। रे, एती आ तो। कहाँ के रोटी हे रे? नानी घर के रे? त 3 दिन के बसियाहा रोटी ल खाथस बे? हैं? बचे रहिस हे। अब मोर बर का लाहस बे? रोटी। वाह, ये रोटी ल मैं खाहूँ साले। वाह रे, ऊँ वाला। नाली बन के तो राहत नहीं। हैं? निर्माण कार्य पूरा होए। के लाख मिले रहिस कॉन्ट्रैक्ट ला? बने, बने। हैं? बड़े जन। बड़े जन बना रहिस। हाँ। त के हजार में ले रहिस वो कॉन्ट्रैक्ट ला? के हजार दी सरकार हा? 2000। 2000 में कर देस पूरा? अउ ये तोरे बेलन हे का? ये दिखत ते हे? अरे, त ते चलाथस, तइसे हे रखे ड्राइवर? ड्राइवर। ड्राइवर रखेस? कोन हे, तोर चाचा ह? हैं? हाँ, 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 तोर चाचा हे ना? त ते मालिक हस? अरे दादा रे, तब तोर घर का दे बिल्डिंग, एदे बिल्डिंग ताय का, ओदे वाला, छानी वाला? हाँ, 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 वही हे। अरे नहीं, अरे भारी अमीर आदमी हो तुमन तो, हैं? थोड़ा बने त बोल ना बे, बोझ ले साले मुंह में, बजरंग बली बन गे, स्वाहा दे। थोड़ा ढंग से खा ना भाई, कहाँ एक जन बंदर हे। अउ तोर नानी गाँव में का लाने हस मोर बर, ये बता भाई ते। अच्छा नहीं, ये पूड़ी, रोटी वाला थोड़ी ना ला हो, बस मिठाई विठाई लाए हो बस। मैं शादी जाई त लाहूँ। हैं? मैं शादी जाई त। तोर शादी होही त लाबे? साले अभी ते नानचुक हस रे, तोर शादी अभी ले कहाँ ले होही? अरे नानचुक होही ना? अरे, मन अभी पता चलिस हे। त कपड़ा वपड़ा लेवा हे तो नानी कर ले कि इसने इही ले पहिन के आ जुन्ना ला? कोन ले हे एला? नाना हे। तोर नाना लिस हे एला? दिखा, ये पैंट ला भी ले हे रे। ते अइसे कइसे दिखथे बे? हा दे, मटमैला हा दे, कामे ल गिरे रहिस रे? आसमान से गिरे जमीन में टपका। अरे, आसमान से गिरे जमीन में टपके। नहीं, जासमीन मन। हैं? जासमीन मन के घर में। जासमीन मन के घर में? एक साथ में खाबे जा, सब्जी के साथ में। जा, आज मौसम बने, अंडा बनवाबे तोर ददा ला। जल्दी जा, जा, मोर नाम लेबे तो। जब बोलबे कि अंडा बनाए ल किहिस हे घर में के दादा, ओते बर्थडे के मोर लेहे केक नहीं खिलाए हस यार, ते तो। कइसे? खिलाहूँ। अरे साले, मिठाई नहीं खिलाए हस ते केक ला खिलाबे ते, हाँ। जल्दी बोल, अंडा रांधे ल किहिस कहिके। हाँ, जल्दी बोल के। आत रे, आत रे, आत रे, आत रे। हाँ, वही कर खड़े हो। होगे, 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 ज्यादा एक्शन मत मार। कपड़ा उठा, कपड़ा ले। का खाथस? पूरा ये दिखाए वाला काम करथे भाई, साक्षात दिखा देथे डायरेक्ट। रुक तो, रुक तो, रुक तो, एती आ तो, आ तो, तो। हाँ, रिवर्स, बस, मुड़ जा। हाँ, तोर नानी घर ले का लाय हस मोर बर, ये बता। हाँ? हैं? रोटी कथस बे, सब रोटी लाय हस मोर बर, मिठाई कोन लाही, बताओ तुमन ह। देख, एक झन वो ड्राइवर चढ़ गे ऊपर में। आज ना रे गुल्लू, पूरा रोड ला ना तेहा ये कर, पूरा दबा ए मन ला, पूरा दिखत ना जहाँ जात ले, पूरा दबा, चल, ठीक है, चलाबे। कते डहान लेगत हस त? हाँ, ओ डहान चल, धसा चल। हैं, ड्राइवर महोदय, का नाम है तोर, बता तो। नाम है गुलशन। गुलशन, पिताजी के नाम? पिताजी के नाम गोलू। गोलू नहीं, पूरा नाम बोलो ओकर। निर्मल का योगेश। निर्मल का योगेश। क्या करते हैं आप? आप गाड़ी चलाता है। गाड़ी चलाथस? के दिन से एक्सपीरियंस है आप ला? के दिन से गाड़ी चलात हो आप मन? आप मन, हाँ, गाड़ी चलाता है। के दिन से चलात हो आप मन गाड़ी? के दिन से चलाबो नहीं त जी भैया। के दिन से चलात हो त गा भैया, बताबे? चलाबो नहीं त जी। अरे त के दिन से चलात हस रे मोर बाप? 2 दिन से। 2 दिन से? त यहाँ तो 4 दिन से गाड़ी माड़े हे बे। 4 दिन से मजा मत। अरे त ओ मन ला काय करबे, ओ मन ला रहन दे, ओ मन ला। तो नहीं का सड़क बनाहूँ। अच्छा, सड़क बनाबे, तिही बना हस का? कॉन्ट्रैक्ट तिही ले हस का एकर सड़क के भी? अरे, त इसने कोन गोड़ रख के चलाथे बे गाड़ी में? अउ चलात चलात आघू में गिर गेस त? ई जगह आघू में। हाँ, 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 आओ बे। हैं? गिर जाथस अउ उड़ भी जाथस। अरे, जादू है आपके पास तो। मैं काबर कूदहूँ बे, ते कूद। गाड़ी ल कोई कूदथे बे? नहीं कूदे। त उतरथे भले। भले कबे तो उतर जाथों तोर गाड़ी ले भैया। हैं? ले आ, उतर तो हूँ। हाँ, उतर ना, उतर के बताते हैं। जल्दी उतर। हाँ, मोड़ सकबे साले, घुमा नहीं सकत, पाद डरबे ते घुमात ले। ले घुमा के बता बे हैंडल ला। ये दे, ये दे, ये देख, पिछवाड़ा से निकल जी फिर। चल उतर, चल। चल जल्दी उतर, जल्दी, फास्ट। हाँ, जल्दी, जल्दी उतर। वो तो डिपरा भी होही नहीं धान हा, अउ थोड़ा बहुत ऐसे कंगू डबरा भी होही ना, वो में जतना नहीं है, मतलब अंदर। चल कूद। धीरे धीरे। तेरे डॉन उतर गया। ये अभी हुमेले रहती ना, गरवा तो भगे रहते। काला देखत है? चेकिंग करत हस का, बने है कि नहीं? बांस मन तो लगे है पप्पू। होगे बे, चल आए थी आप। होगे चेकिंग, चल, चल, चल घर जा, चल। चल घर जा। जतना में पाल के। तो चलो गाइस, अभी शाम के बेरा हो गए और आज तो बहुत सारा काम हो गए रहिसे, जो आप मन देखे छो बीच में अपन मन गायब रहेन, तेमे अपन मन धान डुआरत रहेन, काबर कि 2-3 दिन से अभी मौसम खराब है, जेकर वजह से पूरा धान भील गए रहिसे, तो बोरी में भर भर के घर पहुंचा हन और ऐसने हालत खराब हो गए, तो आज ज्यादा व्लॉग नहीं कर पाहन। गुल्लू के कॉमेडी आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू, और चैनल में नए हो तो सब्सक्राइब करके जहू। और चलो मिलथन इसी प्रकार नेक्स्ट वीडियो के साथ। काबर अभी रखे तो लगही, काबर शरीर बहुत हरारत लगत है, आज कुछ काम करे के मन नहीं करत है। एडिटिंग करबो और सीधा लेटबो, काबर आज बघारे भात जो है बने है, ओला थोड़ा बहुत खा लेबो अपन। ठीक है, thank you for watching. जय श्री।